लाल जा प्रेमी सभई चओ झूलेलाल। अॼु जो दोहो। साच बराबर तप नहीं, झूठ बराबर पाप। जाके हृदय साच है, ताके हृदय आप। हिन जो मतलब आहे, सच जे बराबर का बि तपस्या कोन्हे, कूड़ जे बराबर को पाप कर्म कोन्हे। जंहिंजे हृदय में सच्चाई आहे, उन जे हृदय में साईं झूलेलाल रहंदा आहिनि। ॾहें सवाल जो सही जवाब आहे सी। मिर्ख शाह हिंदुनि खे इस्लाम स्वीकारण लाइ चयो। सवाल 11। ठकुर पुगराय जी ॿी ज़ाल खे लाल साईं कंहिंजो रूप चयो? ए शक्ति रूप स्वयं अंबा देवी, बी लक्ष्मी रूप स्वयं अंबा देवी, सी सरस्वती रूप स्वयं अंबा देवी, डी काली रूप स्वयं अंबा देवी। इन सवालनि जो जवाब रात जो 10 बजे ताईं कमेंट बॉक्स में ॾेई सघो था।